घरवा पाई पाई बीरना ओ कैसे भाई क स्नेहिया बाटल जाई बीरना ओ कैसे भाई क स्नेहिया बाटल जाई बीरना। भाई कहतन जे बबुआ तनी सोच, एक रहल बाप एक रहली महतारी, एक रहल बाप एक रहली महतारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी। वही गवाह बाटे अब वही गवाह बाटे पढ़े वाला झोरा, चंदा मयूरी दूध भात के कटोरा। भाई कहतन जे बबुआ जही अलगा हो जाई जा ओ दिन हमार तोर संपत्ति ई टोला महला गांव आई बटवावे खातिर के, बाकी गौवा के लोग गया के बखरा लगाई, गौवा के लोग गया के बखरा लगाई, फरियाई बीरना हो बोला बाटी के हमार पर छाई बीरना हो बोला बाटी के हमार पर छाई बीरना। बबुआ तू ही जानत हो जे तोहरा नौकरी के रुपया दे के हम कहते नीचे अलगा ना होखल जाई, तो बबुआ वो बात ही नहीं खे। बात का बा सुन लो, हमरा के चाही ना कमाई के रुपया, हमरा के चाही ना कमाई के रुपया, बाबू कहब के करा के कहब तू भैया। राम आ भरत के राम आ भरत के मिलाप जब होई, कसकी करे जा मन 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 रोई। का होई बबुआ पीठ पीछे लोग सब इहे बतियाई, पीठ पीछे लोग सब इहे बतियाई, गरियाई बीरना हो गईले बाबू का बेटौआ अलगाई बीरना हो गईले बाबू का बेटौआ अलगाई बीरना।